आप भी आ जाइए। क्या बात है, देखिए खेसारी लाल भैया के जो रोशन सिंह विश्वास भैया आप भी आ जाए। अरे और कोई पवन पांडे द्वारा से भी हम चाहेंगे कि दोस्त आप सबके बीच रखें। हेलो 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 हेलो, चलिए प्रणाम नमस्कार जितना लोग है जी जुटल बा तनी जगह पे कंफ्यूजन होते हैं कोई बात ना बोली सुनाता सबको नमस्कार बा बोलो। और जितना धूप के गर्मी बा उससे ज्यादा पवन भैया के गर्मी बा के पवन सिंह जी के लोग के गर्मी बा। ये धूप के गर्मी कुछ नहीं के पवन सिंह जी के 45 डिग्री कुछ नहीं है। पवन भैया के नाम के तूफान हमने सबके बीच में धीरे धीरे आ रहा बा और ई जुनून ई जोश और ई पावर स्टार खातिर एक तरीके दिखाए के बाद और जब पावर और ट्रेंडिंग दोनों एक साथ जुड़ गए तो फिर कहा कोई बात ट्रेंडिंगों से ऊपर हो जाए झमकाला से होय रवा सबका आशीर्वाद वाले खातिर तमाम भोजपुरी के तमाम कलाकार लोग रवा सबके बीच में आइले और लगातार रवा सब उनका उत्साह बढ़ाने सबके उत्साह बढ़ाने और एक तरीके ऐतिहासिक दिन बा एक काराकाट के जनता खातिर चूंकि वोट बहुत जगह होता पूरा भारत में संसद के चुनाव होता लेकिन यूट्यूब फेसबुक चाहे सोशल मीडिया अखबार जहां भी खोली तो सिर्फ और सिर्फ काराकाट के चर्चा होता काहे खातिर एक वजह सिर्फ और सिर्फ आपके चहेता प्रत्याशी पावर स्टार पवन सिंह जी और वहाँ के जिला से पवन सिंह जी के चुनाव लड़ला से एक काराकाट के नंबर 1 भारतवर्ष ना पूरा विश्व के लोग जहाँ भी हिंदुस्तान के लोग बा जहाँ भी हिंदी भाषी लोग बा वो तमाम लोग एक काराकाट के जान गल की काराकाट में संसदीय क्षेत्र कोनो संसदीय क्षेत्र बा सही बात बा और जैसे कि रवा सबके बीच में हर मंच के माध्यम से पहुंची चाहे सोशल मीडिया के माध्यम से रवा सबके बीच में बताई है कि नाम खातिर पैसा खातिर पवन सिंह जी चुनाव उतना मिल गई काय खातिर लड़ता है रवा सबके विकास खातिर रवा सबके पावर के बढ़ावे खातिर पावर स्टार आई है। अरे अखिलेश कश्यप आइल बड़ा नहीं बड़ा और सब है सब एक मिनट भैया।